जोहार सिमडेगा। नागपुरी न्यूज कर यूट्यूब चैनल में राउर मन का स्वागत है। मोए सुमन लकड़ा राउर मन के बीच में उपस्थित हूँ। जिला कर सब छोट बड़ समाचार कर संगे राउरे मन हमार न्यूज चैनल में नवा ही हले चैनल के सब्सक्राइब कर ले और संगे संगे लाइक, शेयर और कमेंट भी जरूर करब। दुर्गा पूजा में जिला कर विधि व्यवस्था के लेकर डीआईजी डॉक्टर शम्स तबरेज जेतवार के सिमडेगा पहुंच रहे। सबसे पहले प्रिंस चौक का दुर्गा पूजा पंडाल कर निरीक्षण कर लाई। मौका में प्रिंस चौक पदाधिकारी वन द्वारा उनके चुनरी ओढ़ाई के सम्मानित करल गेलक। एक बाद डीआईजी एसपी कार्यालय में जिला कर पुलिस पदाधिकारी और प्रशासनिक अधिकारी मन से पूजा के दौरान करल गेल सुरक्षा व्यवस्था कर जानकारी ले ली और आवश्यक दिशा निर्देश दिलाई। मैं बता दूँ कि DIG doctor Shams Tabrez SP कर रूप में सिमडेगा में काम कर चुके हैं और उनके सिमडेगा जिला कर गोटे इतिहास मालूम है। सिमडेगा डीसी अजय कुमार सिंह महाअष्टमी कर मौका में मां बन दुर्गा कर दर्शन करते उनका से जिला का सुख, समृद्धि और विकास लागिन कामना कर लें। एक बाद डीसी केरसई प्रखंड में बनल पूजा पंडाल में जाके दर्शन कर लें। संगे संगे हुआ कर कार्यकर्ता और सदस्य मन से उनकर हाल चाल जान लई और सबके दुर्गा पूजा कर बधाई दिलाई। मौका में एनडीसी राजेंद्र कुमार सिंह, भाजपा कर मीडिया प्रभारी रवि गुप्ता, केरसई सीओ बलिराम मांझी सहित और मन उपस्थित रहे। सिमडेगा जिला का ठेठटांगर प्रखंड कर आसनबेड़ा में युवक संघ द्वारा आयोजित हॉकी प्रतियोगिता का फाइनल मैच एतवार के खेलल गेलक। फाइनल मैच आसनबेड़ा और राजाबासा कर बीच में खेलल जाए रहे, जेकर में आसनबेड़ा का टीम 4-0 से मैच जीतलक। गोतिया मन द्वारा विजेता टीम के पुरस्कार देकर सम्मानित करल गेलक। एक से पहले मोद गोतिया झारखंड पार्टी के युवा जिलाध्यक्ष संदेश एक्का, रेव अनुकरण एक्का, प्रखंड प्रमुख विपिन पंकज मिंज और हॉकी सिमडेगा कर अध्यक्ष मनोज कोनबेगी द्वारा खिलाड़ी मन से परिचय प्राप्त करते मैच के शुरू करवाल गेलक। संदेश एक्का कहलें कि जे तरी इस क्षेत्र में खेल कर रुझान बढ़े, एक से साफ पता चलेला कि खिलाड़ी मन खेल कर प्रति पूरा समर्पित हैं। मौका में झारखंड पार्टी कर महासचिव बाबूराम लकड़ा, खेल समिति कर अध्यक्ष विजय कुमार प्रसाद, सुमीरा बा उप प्रमुख सुखराम महतो, झारखंड पार्टी कर प्रखंड सचिव शांतियल जोजो सहित और मन उपस्थित रहे। सिमडेगा विधायक भूषण बड़ा एतवार के केरसई और कुडेग प्रखंड में जाके पूजा पंडाल पहुंच के मां देवी दुर्गा से प्रार्थना करते जिला का सुख, समृद्धि और खुशहाली लगिन दुआ मांग लाई। उनका संगे जिला परिषद सदस्य प्रेमा बाड़ा, कांग्रेस जिलाध्यक्ष डेविड तिर्की, जिला उपाध्यक्ष अजीत लकड़ा, मुखिया मुंस खेस, तैरस एक्का, सुशील बेग, पत्रस कुजूर, प्रमोद किंडो सहित और मन उपस्थित रहे। उसके तहत आप सिमडेगा आए, क्या दिशा निर्देश होगा जिला के लिए इस पूजा में? देखिए, मैं यहाँ का पुलिस कप्तान रह चुका हूँ और विशेष रूप से यहाँ भेजा गया है, लेकिन मैं बिल्कुल दावे के साथ कह सकता हूँ कि यहाँ के लोग इतने शांति प्रिय हैं और सौहार्द बनाए रखना इनकी आदत है और इनका एक गौरवपूर्ण इतिहास है। मैंने 2 वर्षों तक दुर्गा पूजा के जो आयाम थे उसके मुताबिक यहाँ पे दुर्गा पूजा देखा भी है और उसमें मैंने ये पाया कि विधि व्यवस्था की कोई भी समस्या उत्पन्न होती ही नहीं है और उसमें जो सहयोग है वो आम जनता का सहयोग बहुत ज़बरदस्त रहता है। और जितने पूजा पंडाल हैं, अभी भी मुझे बताया गया, मुझे याद था कि शायद 8 पंडाल यहाँ पे शहरी क्षेत्र में होते हैं, इस बार 9 हैं। तो यहाँ के जितने वॉलंटियर्स हैं उनका भी जो सहयोग रहता है, प्लस यहाँ मैंने एक चीज़ और भी देखी कि media, particularly electronic media या पत्रकार बंधुओं का, उनका विशेष रूप से विशेष निगरानी भी होता है। तो जब वो एक टीम काम करती है तो मैं नहीं समझता हूँ कि कोई सौहार्द बिगड़ सकता है, शांति बिगड़ सकती है। और ये मैंने 2-2 वर्षों का अनुभव देखा है और इस वर्ष मैं आया हूँ। आज मैं आपको बता दूं कि यहाँ पर आने के पश्चात अभी अपने सारे पदाधिकारियों से ऑनलाइन मैं बात करूँगा और शहरी क्षेत्र में तो मैं हूँ ही, देहाती क्षेत्रों में भी जहाँ पे कोई आवश्यकता होगी, हमारी आवश्यकता होगी या किसी पुलिसकर्मी की आवश्यकता होगी या कोई व्यवस्था की आवश्यकता होगी, उसको हम ज़रूर दूर करने की कोशिश करेंगे। और एक ही ध्येय होगा कि जो गौरवपूर्ण इतिहास सिमडेगा का रहा है, शांतिपूर्वक और सौहार्दपूर्वक हर त्यौहार को मनाया जाना, उसमें दशहरा और दुर्गा पूजा भी एक बार फिर उसी सारे अपने गौरवपूर्ण इतिहास को दोहराएगा, इसी विश्वास के साथ धन्यवाद।